नासुनवा खे अहम ख़बर ॾींदा हलूं त झुरो शहर बरसातुनि सबबि ॿुॾी वियो। हज़ारे माण्हू लॾपलाण करे विया। रहिजी वियल माण्हुनि जो सबर जवाबु ॾेई वियो। मछरियल माण्हुनि इंतिज़ामिया जो घेरा करे वरितो। SS न्यूज़ जे रिपोर्टर केसर राजपूत मूजिबि झुरे शहर में तेज़ बरसाति ऐं पुरान नदी में घारो पवण सॼो शहर पाणी हेठि अची वियो। शहर में पीअण जे पाणी ऐं खाधे पीते जी शदीद खोट पैदा थी वई। हज़ारे माण्हू शहर मां लॾपलाण करे विया आहिनि। शहर में 5 खां 6 फुट पाणी बीहजी वियो। शहर में माण्हू फाथल आहिनि। मछरियल शहरनि पाणी नेकाल न करण ख़िलाफ़ मिठी मीर प्रकाश रोड ब्लॉक करे सख़्तु एहतिजाज कयो। सवे शहरी SC ऑफिस में घिड़ी विया ऐं मुतालबो कयो त फ़ौरी तौर ते शहर मां पाणी कढियो वञे। नाज़रीन, अव्हां खे हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त झुरो शहर बरसातुनि सबबि ॿुॾी वियो। हज़ारे माण्हू लॾपलाण करे विया। रहिजी वियल माण्हुनि जो सबर जवाबु ॾेई वियो। मछरियल माण्हुनि इंतिज़ामिया जो घेरा करे वरितो। SS न्यूज़ जे रिपोर्टर केसर राजपूत मूजिबि झुरे शहर में तेज़ बरसाति ऐं पुरान नदी में घारो पवण सॼो शहर पाणी हेठि अची वियो। शहर में पीअण जे पाणी ऐं खाधे पीते जी शदीद खोट पैदा थी वई। हज़ारे माण्हू शहर मां लॾपलाण करे विया आहिनि। शहर में 5 खां 6 फुट पाणी बीहजी वियो। शहर में माण्हू फाथल आहिनि। मछरियल शहरनि पाणी नेकाल न करण ख़िलाफ़ मिठी मीर प्रकाश रोड ब्लॉक करे सख़्तु एहतिजाज कयो। सवे शहरी SC ऑफिस में घिड़ी विया ऐं मुतालबो कयो त फ़ौरी तौर ते शहर मां पाणी कढियो वञे। नाज़रीन, वधीक ख़बरुनि अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो SS न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।